नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन ला राम राम, बिहनिया बेरा के बीच संगे संग राम राम। तो हमर घर सब झन काम बुता करत हे और मोरो काम रहिस हे, लेकिन मैं कम कम वाला काम करथों। और ये दीदी करत हे अभी सरसों, है ना, सरसों हरे पूरा गुटकी बंधा गे हे। और ये हरे धनिया, और वो हरे हरदी। हरदी काबर जरूरत हे? काबर के नोनी के बिहाव माड़े हे, तेखर सेती वो हरदी के जरूरत पड़थे, काबर के ओखरे पिंवरा रंग ले रंग हे और इही सात फेरा के जेन संग रहिथे, जेन सात के भेली रहिथे, है ना, सबो के, जेला सात भेली के मतलब सात ठो हरदी ल मार रख के अतेकन हरदी ला चढ़ाथे, तो ओखरे बिहाव होही। अउ ओती मम्मी करत हे काम, और वो ये मेर पहिली चूल्हा बने रहिस हे, जेन 3 तारीख के, 3 दिसंबर के पइसा धराए बर आए रहिस, त उही मेर चूल्हा बने रहिस हे। त ओला तोड़ के हमन सीधा बारी पार, जेला पापा ओती बनात हे, दिखत होही आप मन ला। और अब ये मम्मी हा माटी डोहारे काम करथे बस, का हे बिचारी हे, दरर गे हे, हाँसथे। त ये तो संगवारी हो, आप मन ला देखाथन पापा का काम करथे और हमर घर काम बुता चलत हे, जेन ला आप लोग दिखाए के प्रयास करबो। ये घर में चूल्हा बनाई, अरे चूल्हा बनत हे, पापा बनात हे चूल्हा, मम्मी ये पानी डलाई। ये चूल्हा बनत हे, चूल्हा, अउ ये हरे अभी छोटे से बाड़ी, और बाड़ी दिखत हो, अभी एला हटाए नहीं है, काबर के काम बुता ये मन पूरा अभी साफ हो गए हे। ये देखत हो, अभी मम्मी कलेक्टर बनी हुई, कलेक्टर। ये देखत हो, पापा भी काम करत हे। हमारे देखत हो, और एती पापा काम करत हे, मैं पूरा बाड़ी हरे हमर, एक ठन चूल्हा उल्हा बन गए हे। चलो, मैं देखात हूँ, ये मम्मी बनाए हे ये वाले चूल्हा ला, ये वाले पापा बनात हे। गैस अलग जलही और चूल्हा अलग हे। तो माँ ह एडहन अपन काम करत हे। ये पूरा संगवारी खदर दिखत हो, अभी गाय रखे बर ला बना रहिस हे, लेकिन अभी शादी होही त ये पूरा अभी पूरा ये ह साफ होही। और ये पार पूरा बारी देखत हो, एडहन भी बारी पूरा एडहन पूरा साफ हो गए, देखत हो लकड़ी बर काटे बर ही। और एडहन पूरा साफ हो गए, उडहन छोटे छोटे चूल्हा बने हे, वो चूल्हा घर बर हरे। और ये देखत हो घर के काम बुता भी होत हे, मम्मी भी माटी सानत हे। और उडहन दोस्त मन के राहर आ गे हे, राहर के बाद ये मम्मी काम करत हे। और ये देखत हो आप मन ह, ये माटी सानत संगवारी हो, माटी सानत हे, देखत हो आप मन। और ओती चूल्हा बन, तेखर बर माटी सान सान के, भूसी डाल डाल के, भूसी नहीं है तो पैरल भूसी बना है। ये देखो दीदी ह करत हे भरी बुता। अब ये बिचारी बर अभी बिहाव बर लुगरे नहीं लेवा है तो थोड़ा से शर्मिंदगी महसूस करत हे, लेकिन मन से इतना हाँसथे कि का बताई। बिचारी रिसाए, अभी एकर नेंग नहीं लेवा है, अभी बिहाव के लुगरा, चूड़ी चाकी जेन भी लगथे। अब माई लोगन के समांगा ल माई लोगन मन जानथे, त एकर बर भी समांगा नहीं लेवा है, काबर कि एकर आइडिया देवइया कोनो नहीं है सगा मन ह। तो मामी ल बुलाही तब काम बनही एकर। तो मामी ल आज फोन लगाही त कल जोर आ जाही त चल देबो सामान ले बर। अने री बिचारी मुस्कुरात रही, मुँह ल बांध करके रखे, काबर के हाँस नहीं सके। बखानो कहाथे, जाति बिराती में बखानो कथे। तो संगवारी हो, मैं आहूँ अपन गाड़ी धोए बर, और गाड़ी धोए बर ये बोर पंप मेर हे, और ये मेर मोर गाड़ी हे, और ये मेर मोर गाड़ी देखत हो संगवारी हो। और वो मैं अभी बोर चालू करहूँ, और बोर चालू करे बर आहूँ ये। तो गाड़ी ये मेर ला धोना है, मेर बोर चालू करना है। और ये डहन संगवारी देखत हो, रानी अवंतिन बाई के मूर्ति बने हे। ये मेर देखत हो संगवारी, ये अवंतिन बाई, जेकर अभी उद्घाटन नहीं होय, अभी काम चलत हे। मैं मोर गाड़ी ल धोहूँ संगवारी, देखत हो, ये हरे मोर गाड़ी, और ये गाड़ी धोए बर अभी आ हूँ। और ये डहन देखत हो, ये ती, ये मेर हरे अवंतिन बाई के, है ना, झांसी की रानी वीरांगना अवंतिन बाई के मूर्ति बने हे, जेला देखत हो। और ये मोर गाड़ी, ये बोर, सरकारी बोर में संगवारी हो, और नहीं हो, सरकारी बोर में हो। और सरकारी बोर में अभी बोर चालू कर रहे। ये बोर चालू करहूँ, तो हो गया बोर चालू। बोर चालू करे के बाद इतना लाइन है कि नहीं है। संगवारी, ये गाड़ी ल धोबो अभी, प्रेशर ला बढ़ा देथन। प्रेशर बढ़ गए। ये गाड़ी छोड़ू। संगवारी आते हैं, गाड़ी धोवत हन हमन। संगवारी हो, मैं गाड़ी धोए ला आ रहा हूँ और गाड़ी धोवत हन अभी। ये देख, ये गाड़ी धोना रहिस हे, काबर कि आज दीदी के बिहाव कारड दे जाना है, बिहाव कारड दे बर जाना, तेकर सेती गाड़ी धोए लगत हे, काबर कि नया करबे कुछ तभे मजा आथे, काबर कि गाड़ी धोए नहीं मिले अभी। और जेन कैमरा धरे तेने ह गाड़ी चलाथे रे भाई, गाड़ी धोए नहीं, इतने करके धोए लगथे। तो गाड़ी धोत हूँ मैं अभी। मोर ब्लॉग में आप मन बिल्कुल बने रहो और बिल्कुल हंसी मजाक के साथ बहुत दिन बाद ब्लॉग बनात हूँ। बस बंद कर। गाड़ी धोए बर आए रहो, नहा भी डरे हूँ, और गाड़ी भी धोवा गे मोर, ये दे। और ये मोर गाड़ी के लोगो, यूट्यूब के लोगो दिखत होही आप मन ला, ये मोर यूट्यूब के लोगो। और ये भाई चलाए बर आए थे गाड़ी ला, मैं देखा तो गुड़ शक्कर वाले हमर गांव आगे। संगवारी मोर गाड़ी आगे, ये एमे बैठ के हमन जाबो। ये हरे मोर भाई, और ये बोर रहिस हे एमेर ले, और ये निर्माण भवन हे, ये बाथरूम है, लेकिन एकर पूरा सुविधा है, पूरा जेन में सुविधा रही तेला सुविधा कट रहे। हमर घर रांधी ही। हे प्रभु, हे प्रभु, ये हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? बैगन। गोभी, आम चटनी, ये सेमी कथो, सेमी खा खा के सब पस्त हो गई अभी भी। और ये खाए बर बैठे संगवारी हो। अब ब्रश करके बिना नहाए खाना खावत हे ओह, अउ बिचारी ह फसकरा के नहीं बैठे सके, तेकर सेती गोड़ ल लमिया के बैठे हे। अब ये देखत हो संगवारी हो, पापा भी नहा कैसे, अब ये खाए लग गया हमन ला खाना, तभी मजा है बिहाव में जाना। संगवारी हो, अभी मैं आ हूँ इति कवर्धा क्षेत्र, जहाँ जंगल एरिया है, और जंगल एरिया देखत हो बहुत ही नया नज़ारा देखत हो आप मन ला ये नज़ारा में। और ये देखत हो पूरा पहाड़ क्षेत्र है पूरा इति, और इति खेत देखत हो हरियर हरियर खेत, ये हमर फूल पापू मन के खेत है। यहाँ गर्मी फसल भी होथे और ये डाहन गर्मी फसल भी होथे संगी। और आप मन ला वीडियो के माध्यम से बतात हूँ। और मैं हा दीदी के कारड दे बर आहूँ संगवारी, और दीदी कारड दे बर बहुत लंबा, कम से कम 50-60 किलोमीटर दूर से घूमत घूमत आत हन। और अभी फूल पापा मन वो बाड़ी डहान रहिथे और अभी हमन वही डहान जात हन। पापा भागे हे, पापा जात हे, मैं थोड़ा सी गाड़ी के एक साइड करत रहेंव, तेकर सेती पिछवा गया। और बहुत सुंदर नज़ारा संगवारी देखत हो, ये जंगल क्षेत्र में कुछ, अभी तो जंगल क्षेत्र में कुछ नया नया लगथे और बहुत ही सुहाना जगह लगथे। और ये वीडियो के माध्यम से बतात हन। और दीदी कारड छोड़े बर अतेक दूर पहुँचे हन। हमारी ये डहान के घर नान नान रहिथे, काबर के बाड़ी वाले घर हे। और ये डहान फूल मांग रहिथे पूरा। और कुछ नींबू पेड़ और बहुत सुहाना जगह। ये घर रहे बसे के एरिया है। देखा तो संगवारी नया जमाना के, एला का कहिथे कमेंट में बताहू। बहुत ही सुंदर जगह। अरे, ये फूल पापा मन अभी इमे रहिथे संगवारी हो, देखा तो। और कुआं, जी ना, कुआं बावली कहे जाथे। कुआं है बहुत बड़े, कद बहुत ही ज्यादा गड्ढा नहीं जैसे लगत हे। बहुत सुंदर, बहुत सुंदर जगह है और प्राकृतिक सौंदर्य देखत होइए। जंगल क्षेत्र के नया अंदाज। और एक कुआं, कुआं के संग सुंदर नज़ारा। अभी देखत हो कुटिया। और अभी हमन फूल पापा मन बाड़ी में नहीं है और नहीं है तो जाबो का करबो। और वीडियो के माध्यम से आप लोग बतात हे, बहुत ही सुंदर नज़ारा है संगवारी। ए डहान आबे तो प्राकृतिक सौंदर्य जतका भी देखत हो ए डहान, एती पूरा क्षेत्र है, जंगल क्षेत्र है, ये वन रक्षक है ना, जेला ये बहुत सुहाना। अतेक थोड़ा सा गर्मी दिन में भी बहुत हरियर हरियर दिखथे डहान। राहर कट गए हे, राहर कटथे तो कुछ नहीं। तो ये देखत हो संगवारी हो, बहुत सुंदर नज़ारा। ये वीडियो आप मन अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, नवा वीडियो के साथ में मिलता। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।